मां ज़ाती तौर ते सम्झां थो त ही सिंध टेलीविज़न जेको तव्हांजो नेटवर्क आहे उनजी तमामु हिकिड़ी ख़ूबसूरत ऐं ॾाढी सुठी काविश आहे, कोशिशि आहे त हीअ जेका असांजी तक़रीबन को 5000 साल पुराणी रांदि आहे, जेका असांजे कल्चर जो हिसो आहे ऐं जेका आहिस्ता आहिस्ता महदूद पे थींदी वई ऐं आख़िर में वञी सिर्फ़ु मेलनि वग़ैरह ताईं महदूद थी वई। इनखे तव्हां खणी अची जंहिं तरीक़े सां ही कॉम्पिटिटिव हिकिड़ो इवेंट ऑर्गेनाइज़ कयो आहे, इहा मतिलबु असां इनखे जेकॾहिं पैटर्नाइज़ कंदासीं त इहा हिकिड़ी ॾाढी नेचुरल ऐं कल्चरल असांजी रांदि आहे सिंध धरती जी। ऐं अदरवाइज़ बि तव्हां ॾिसो त ही जेके रांदियूं आहिनि इहे असांजी यूथ खे, जेका असांजी नौजवान नस्ल आहे उनखे न सिर्फ़ु फिज़िकल स्ट्रेंथ थियूं ॾियनि बल्कि उन्हनि जे अंदरि मुख़्तलिफ़ क़िस्म जूं ॿियूं सलाहियतूं पैदा कनि थियूं रांदियूं। उन्हनि खे टीम वर्क अचे थो, उन्हनि में एजिलिटी अचे थी, उन्हनि में फुर्ती अचे थी, उन्हनि में कोऑर्डिनेशन अचे थी, उन्हनि में तव्हां ॾिसो त पंहिंजी डिफेंस करण जो स्ट्रेटजी ठाहिण जो मैकेनिज़म अचे थो, सलाहियत पैदा थिए थी, ऑफेंसिव या अटैक करण जो मैकेनिज़म उन्हनि में या सलाहियत पैदा थिए थी ऐं गॾोगॾु उन्हनि में इहा क़ुवत पैदा थिए थी त जेकॾहिं शिकस्त खाइजे त शिकस्त खे बर्दाश्त कीअं कजे, हिक ॿिए सां मुखालफ़त बि करणी आहे, मुक़ाबिलो बि करिणो आहे, पर उनजी मतिलबु मुखालफ़त नाहे करणी आहे, उन सां दुश्मनी नाहे करणी। त इहे तमामु ख़ूबसूरत सलाहियतूं माण्हुनि जी पैदा थियनि थियूं जॾहिं उहे रांदियूं खेॾनि था ऐं हीअ असांजी हिकिड़ी ॾाढी कुदरती रांदि आहे। जेकॾहिं फिज़िकली असांजो जवान मज़बूत हूंदो त इहो मेंटली बि स्ट्रांग हूंदो, मेंटली बि वधीक परफॉर्म कंदो पंहिंजे फील्ड में। मां सम्झां थो त हीअ सिंध टीवी जी तमामु सुठी काविश ऐं कोशिशि आहे ऐं हिनखे आउं पंहिंजे दिलि जे गहराइनि सां एप्रिशिएट कयां थो ऐं आउं चाहींदुसि त अहिड़ी क़िस्म जूं एक्टिविटीज़ जेके आहिनि असां सभु उन्हनि खे ऑर्गेनाइज़ कयूं मुख़्तलिफ़ शहरनि में। ऐं हीअ जॾहिं कॉम्पिटेटिव तरीक़े सां ही लाड़काने रेंज में जंहिं तरीक़े सां ही तव्हां ऑर्गेनाइज़ कयो था, वरी हिन जो फाइनल वञी आख़िर में जेके सिलेक्ट थींदा छोकिरा उनजो फाइनल कराची में थींदो, त इन सां टैलेंट खे उभारण में बि हिकिड़ो वॾो हिकिड़ो मौक़ो मुयसरु थींदो इन्हनि माण्हुनि खे। मां चवां थो हीअ तमामु सुठी एक्सरसाइज़ आहे, एक्टिविटी आहे ऐं सिंध टीवी खे पंहिंजे दिलि जे गहराइनि सां मुबारकबाद पेश कयां।